आज तक किसे ने नहीं मांग्या, वो कुंती ने मांग्या भगवान से कि महाराज, आप मेरे को, बोले, बोल बुआ, क्या चाहिए? इब तेरी मर्जी, जो मांग ले, मैं तेरे ऊपर प्रसन्न हूँ, जो तेरी इच्छा हो मांग ले। बोले, तो भाई न्यू क्या करे, हमने तो महाराज तो धोखा दे दिया। दुख है, जो हम भाजे भाजे हांडां दुखां ते बचते। जीव मात्र भाजे भाजे हांडे। कुंती ने दुख मांगे। क्या साधारण थी वो? उनको जानते हैं लोग क्या थी वो। जब भगवान ने प्रश्न किया कि माँ, हे बुआ, तूने यो क्यों मांग लिया दुख? दुख तो दुनिया लुकती हांडे है। आज तक किसी ने मांग्या ही कोनी दुख तो। हाँ जी। कि वो बावळे हैं भाई, जानते कोनी। मैं जानती हूँ। क्या जानती है बुआ तू? कि तू दुख में जितना याद आओ ना, सुख में इतना ना आवे। और मैं चाहती हूँ, भगत का यही लक्ष्य है कि मोक्ष के भी ठोकर मार दी, केवल परमात्मा की सेवा, परमात्मा का ध्यान, 24 घंटे तेरे चरणों में रहूँ। लक्ष्मी ने भी यो ए मांगे। जब भगवान ने लक्ष्मी को कहा, माँ, बोल क्या चाहती है? कि महाराज, मैं आपकी सेवा। अपनी छाती में बैठा ली, छाती में चिन्ह बना लिए लक्ष्मी की, कि तू 24 घंटे जो है ना मेरी अर्धांगिनी मेरे साथ रहे, मेरे से एक सेकंड भी दूर नहीं। मैं कहीं भी रहूं, कहीं भी जाऊं, तू मेरे साथ। वत्स रेखा जो है ना लक्ष्मी की। तो इस प्रकार से जो है ना भक्तों ने सब क्या का त्याग कर कर भगवान के चरण कमलों की जगह मांगी। कुंती ने भी यही मांगे कि महाराज, दुख में आप जो है ना 24 घंटे सह नहीं खड़े रहो। हाँ, याद भी रहोगे, हमारे साथ भी रहोगे। और महाराज, मैंने एक और देखा है। हाँ जी। कुंती ने बताया फिर भगवान को, ये प्रश्न है कुछ महाभारत में तो नहीं, लेकिन वो आते न्यारे कि महाराज, मैंने जहाँ तक देखा है ना, आप जो है ना दुख में जब मैंने देखा ना, तुम्हारे साथ खड़े रहे। अगर हम ये दुख ना आते, तो आप अपने द्वारका में रहते, हमारे द्वार क्यों आते? हाँ जी। और क्यों हमारे साथ रहे? तो महाराज, मन्ने तो दुख है दे दो। आपका बिछोहा मेरे को अच्छा नहीं। तो कुंती ने वो दिखाया है लोगों को कि जो संसार में किसी ने भी नहीं मांग्या, वो मांग के दिखाया। जी। इसी प्रकार ही लोगों ने। महाभारत एक ऐसी चीज है, हमारे ऋषियों ने, हमारे विद्वान ब्राह्मणों ने महाभारत को पांचवें वेद का दर्जा दे रखे है। जी। और लोग न्यू कहे, भाई, महाभारत मत पढ़ियो घर। हाँ, घर में रखियो भी ना। घर में महाभारत रखियो भी। अरे, जो बामणां का तो रोज लड़ाई में फिर वो तो बर्बाद हो जाते होंगे। हाँ जी। जिनका आठ आठ जो सुना वो खंड धरे महाभारत की। लेकिन नहीं, समझण की जरूरत है।